सावन के महीना आवत ही शिव भक्त के भीड़ देखे ल मिल जाथे, जेमा दुरिहा दुरिहा ले कावड़िया मन पैदल चल के शिवलिंग म जल अर्पण करके अपन मनोकामना पूरा करथे। सावन के पहली सोमवार रहिस अउ हर बछर भटगांव के निकलइया बोल बम टोली ये बछर फेर नगर भटगांव सहित आसपास क्षेत्र के लोगन मन संग सलिहा घाट महानदी पहुंचिस, जिहां महानदी म जल भर के भटगांव पहुंचिस, जेकर बाद नगर भटगांव के प्रसिद्ध पंचमुखी भगवान शिव ला जल अर्पण कर पूजा अर्चना करके मनवांछित फल प्राप्त करिस। बता दन, ये बोल बम टोली हर बछर बोल बम जाय बर सावन महीना के सब्बो सोमवार के निकलथे, जेमा भटगांव समेत आसपास क्षेत्र के लोगन मन घलो शामिल रहिथे। हालांकि कोरोना काल के समय ये बोल बम टोली रैली निकाल के भगवान शिव ला जल अर्पण नइ कर पाए रहिस, फेर ये शिव भक्त मन भक्ति म अतना मगन रहिथे के वो बेरा भी मोटरसाइकिल ले सलिहा घाट महानदी पहुंच के जल भर के मोटरसाइकिल ले ही भटगांव के पंचमुखी शिव मंदिर पहुंच के भोले बाबा ला जल अर्पण करे रहिस। अउ आज फेर सावन के पहली दिन भटगांव समेत आसपास क्षेत्र के लोगन मन संग मिलके सलिहा घाट महानदी ले जल भर के भटगांव के पंचमुखी भोले बाबा ला जल अर्पण कर मनवांछित फल प्राप्त करिस। आज सावन सोमवार का पहला दिन है। हम सभी कांवरिया भक्त गांव अंचल से भी और भटगांव, बंदारी, सलोनी, भटगांव नगर पंचायत, सलिया घाट, सभी तरफ से कांवरिया भाई बंधु आते हैं, तो यहाँ महानदी में आकर के जल भरते हैं और जल को पंचवक्त्र भोले बाबा जो भटगांव में विराजमान है, वहाँ ले जा कर के हम अर्पण करते हैं और भगवान जो है हमारी मनोकामना पूर्ण करते हैं।